चल बीड़ू भाई, डोंगरगढ़ जाथन का यार, नवरात्रि में। अभी नवरात्रि कहाँ आए हे, कहाँ चल देंगे हम लोग? ये तो 10-15 दिन बचे बीड़ू, एकर बाद नवरात्रि आ जाही। भयानक जवारा वारा लहराथे मोर, समझ गया? नवरात्रि में जाके देखबे डोंगरगढ़ ला। क्या जवारा वारा बोलते, मेरे को समझ नहीं आता, किसको बोलते हैं जवारा? छत्तीसगढ़ में रह के जवारा नहीं जानत ते काला जानत ते बताएं, अइसने कर बढ़िया रे। छत्तीसगढ़ में आ गए तो जवारा मतलब समझ गया, धान के बोए जाथे, देवता रे देवता, ओला बोलथे। चल देंगे हम भी डोंगरगढ़, क्या जवारा वारा बोल रहे हैं, हम भी देख लेंगे कैसे रहता है जवारा। देखबे ना तोर पोटा कांप जही, समझ गयस? घरों घर जवारा बोआथे 10 सेवा। भयानक खतरा से जाना बीड़ू, पूरा देवता चढ़ जाथे, सब माई लोग पूरा जात पन हा, समझ गयस? जेकर ऊपर देवता आगे ना, वो चढ़ जाथे। अपन तो पहली बार देखेंगे, पहले अभी तक तो हम देखे नहीं ऐसे कोई। छत्तीसगढ़ में अभी ना बाबू, जाने एक ले से एक जवारा वारा देखे मिलही तो, समझ गयस? ते काला जानबे। इसी कारण तो यहाँ आया हूँ, क्या है, छत्तीसगढ़ में रहने के लिए। यहाँ कल्चर वल्चर अच्छा लगता है मेरे को, मजा आ जाता है।